सारी फैंस हो जाएंगे तैयार, काहे कि जो तो लोग 8 साल से गाना इंतजार करते रहेंगे। फाइनली वो गाना के रिलीज करल जा रहा बा, जौन गाना के टाइटल बा डोली में गोली मार देम 3। अरे डोली में गोली मार देम 3 गाना कब तक ले होता, कमना चैनल से होता, को तरीके गाना रिलीज कर जाता, गाना कैसन होके बा पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई बोला वीडियो में तो लोग बोला वीडियो के शुरू से लेके लास्ट देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकलने के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे। तो भाई लोग तो लोग के सबसे पहले बता दी कि यहाँ डोली में गोली मार दे मिलो गाने के लिखले के बारे में पवन पांडे लिखले बनाना अरे के नहीं जाना डोली में गोली मार दे 3 पवन पांडे लिखले बनान। बाकी म्यूजिक डायरेक्टर की बात कर ले तो म्यूजिक डायरेक्टर एमे कोई नया बा, काहे कि एमे पूरा फुल पोस्टर नहीं ख्याल सिर्फ मोशन पोस्टर आयल बा। बाकी वाला जौन गाना बताऊन बहुत ही जबरदस्त मस्त झकास होके बा। अरे मतलब वाला गाना के 8 साल से पब्लिक इंतजार करत रहा और फाइनली वाला गाना रिलीज होके जा रहा बा। बाकी जौन पहिलका गाना एक पार्ट पहिलका बात कर ले तो वाला गाना जौन उतना रहा मतलब गाना बेस्ट रहा, लेकिन ओकर वीडियो क्वालिटी बेस्ट ना रहे, सिर्फ फोन से शूट करल गए रहे। और 2 के भी थोड़ा मोड़ा अच्छा रहे लेकिन उतना भी अच्छा ना रहे। लेकिन बोलो जो 3 के वीडियो क्वालिटी बताओ बहुत ही जबरदस्त मस्त खतरनाक महा खतरनाक वीडियो तो लोग के देखे के मिली। और एमे जौन मॉडल बा वो मॉडल के तो नाम मेंशन नहीं करल गए, लेकिन भाई हम तो लोग बता दी मॉडल के नाम बा यशिका शर्मा। अरे ये हिंदी बॉलीवुड के एक्ट्रेस है और भाई लोग भोजपुरी में आके काम करता ली। और ये जौन गाने के वीडियो क्वालिटी बताओ बहुत ही जबरदस्त मस्त खतरनाक बा। बाकी गाना गईले बना सिर्फ खेसाई लाल यादव, अरे सिंगल गाना हो गया बा। बाकी अभी पूरा फुल पोस्टर नहीं ख्याल, फुल पोस्टर आई तो लोग जानकारी देवल जाए, सिर्फ मोशन पोस्टर आयल बा। और ये वाला जौन गाना बताओन वर्ल्ड वाइज म्यूजिक यूट्यूब चैनल पर रिलीज होकर बा। और ऊपर डोली में गोली मार दम 3 के मोशन पोस्टर आ गल बा। जे भी भाई नहीं के देख ले जाके देखो, और जे भी देख ले बा कमेंट करके बताओ कि हाँ ये वाला गाना तो लोग कैसा लागल बा, मतलब मोशन पोस्टर कैसा लागल बा। बाकी बात कर गाना कब तक रिलीज कर ली तो गाना जौन बताओन 26 तारीख आ रहे हैं, यही 26 तारीख के वर्ल्ड वाइज म्यूजिक यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिए। और वाला जौन चैनल बा तो न्यू चैनल बा, और न्यू चैनल से खेसाई लाल यादव के वाला गाना आवे बा। और गाना बहुत ही जबरदस्त मस्त होके बा, और वीडियो क्वालिटी तो बाप रे पूरा जबरदस्त होके बा। तो वाला गाना के मिस मत कर ली, 26 तारीख के वर्ल्ड वाइज म्यूजिक के यूट्यूब चैनल पर रिलीज कर जाए। बाकी तो लोग के वाला वीडियो कैसा लागल, अच्छा लगल तो वीडियो के लाइक कर ली, चैनल के सब्सक्राइब कर ली, वीडियो के शेयर कर ली। बाकी जो तो लोग 8 साल से इंतजार करते रही गाना के लेके, तो इंतजार तो लोग खत्म होके जा रहा बा। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।